माँ, सेठानी बैग ल्या दे मेरा, लेट हो गया आज तो। भाई, माड़ा टेम तै उठ लिया कर, हैं? इब इतना तगाजा मचा रह्या तू, भूभळ में टिकड़ा दाबण लाग रह्या। बैग ल्या था। ए शालू, ले, बैग आ गया तेरा। माँ, तेरे तै 70 बार न्यू कह राखी ना, जब भी जाऊं, इसका मुंह माथा देखण नै नहीं मिला मन्नै, पर तेरे भी समझ में ना आंदी। बेटा, बहू है तेरी, our new कह्या करै, घर की बहू घर की लक्ष्मी होया करै, उसके बाबत तड़के तड़के इस तरियां की बात नहीं बोल्या करते। के कह है? बहू? बहू कोन्या, खंडित बहू है। अरे खंडित मूर्ति नै तो कोई मंदिर में भी ना धरै। अर तन्नै मेरी जिंदगी में ल्याके धर दी या। बेटा, खंडित ना होया करै कुछ भी, इंसान का व्यवहार होणा चाहिए। अरे के कमी है बिचारी के, पैर में तो दिक्कत है, फिर भी घर का सारा काम संगवावै है, म्हारी इज्जत करण लाग री, म्हारी देखभाल करण लाग री। छोरे नै के चाह्या करै? के चाह्या करै? धन दौलत है, ठीक, इज्जत है, इज्जत की, इज्जत करै, इज्जत थारी कर दी होगी माँ, लेकिन जब बाहर लिकड़ूं ना, लोग बेरा के कहैं, देखो यो आ गया, जिसकी बहू लंगड़ी सै, अर तू के सोचै है, जिब ताईं मेरी जिंदगी में रहोगी, कोई शुभ काम हो जाएगा, तरक्की हो जाएगी? मतलब कोनी माँ। बेटा, सारी चीज दोष नहीं दिया करते, कुछ भागां का भी हो है। अपणे भागां में जो चीज हो ना, उसनै ठुकराया नहीं करते, समझ गया? तेरे इन भागां नै मेरी जिंदगी खराब करके धर दी माँ। देख, और बात सुन, जब भी जाऊं, मेरे रास्ते में ना अड़्या कर, समझ गई? फूक दे तेरी रोटियां नै, बाहर खा लूंगा मैं। बेटी, शालू, देख छोरा के हथ कर रह्या है। अरे इसी बहू टोह्या तै भी ना पावै। इंसान में कमी हो जाया करै, फिर या कमी थोड़ी ना है, या तो अगली गेल्या भगवान नै कर राखी है, इसमें इसका के कसूर है? छोरे समझ जा, जिंदगी में इसे इसे मौके फेर नहीं मिल्या करते। इब तू कदर ना करता, भगवान सब देखै है। हेलो। हेलो, हेलो, ठीक सै बेबे? क्यां की ठीक होऊं थी भाई, इसे के करम हैं मेरे के मैं ठीक रहूं। के बात होगी, तू रोण क्यां तै लाग रही है? बात ना भाई, तू मन्नै नू बता, मन्नै तो कदे तेरे तै नू ना कही भाई तू मन्नै ब्याह, हमेशा एक बात कही थी, भाई तू मन्नै नौकरी लगवा दे। रै विकलांग के ऑप्शन सरकार घणे देवै है, अपणे पैरां पे खड़ी हो जाती मैं, पर तन्नै तो हमेशा मेरे तै नू कही, बेबे ब्याह थ्या दूंगा, अगला आप कमा के खुआवैगा। ये तो छोरी ब्याही जाया करै, घर ना थोड़ी बैठ्या करै। अरे इसमें गलती के है म्हारी? किमे बात होई हो तो बता। भाई, गलती थारी कोन्या, गलती तो मेरी है, मैं लंगड़ी हूँ। अरे इस बात का ताना अपणे आदमी तै मैं रोज सहूं हूँ। वो तो सवेरे सवेरे मेरे दर्शन भी ना करणा चाहता। मैं किसनै कह दूं रै, फिर किस नाम की बहू हूँ मैं? बेबे, जितने दिन रिश्ता खिंचै ना, उतने दिन खींच ले। अर मैं तो तन्नै या ही सलाह दूं हूँ, दाऊ अपणा घर बसाण की कोशिश कर। अर हाँ, अर जै घणा ए तन्नै वो परेशान करै है ना, तो इब मैं जिंदा हूँ, मैं इब भी अपणे भाण नै घर नै बिठा के खुआ सकूँ हूँ। भाई, थारे समझाणे पे 1.5 साल तै ऊपर हो गया रिश्ता खींचदे नै, पर यो आदमी ना सुधरै। इसनै तो घणी सुथरी, जिसकै कोई दिक्कत ना हो, इसी लुगाई चाहिए जिसनै यो बाहर दिखा सकै। बेबे, वो कह्या करै ना, माणस काम का प्यारा होया करै, चाम का नहीं। लेकिन या बात उसकै बस समझ में ना आई है। क्या हो गया? हेलो, हेलो। हेलो। मौसी, राम राम। राम राम बेटा, चिंता ना कर, या तो बावली हो रही है, मैं समझाऊं सूं इसनै, तू चिंता ना करिए, क्यां बात की। मौसी। बालक सै, अपणे घर क्यां तै बात करके थोड़ा हो जा है। मौसी, थारे सहारे छोड़ राखी है या। कोई दिक्कत ना, हम बैठे सां ना, तेरी बाहण नै क्यां का दुख ना हो। ठीक सै मौसी। माँ, नू कह के मेरे भाई नै तो दिलासा दे दोगे तम, पर मन्नै बेरा ना, मन्नै क्यां की दिक्कत और क्यां की दिक्कत ना है। शालू, मन्नै दुनिया में इसी इसी लुगाई देखी है जिनका आगे पाछे कुछ ना होता, सिर्फ एक खसम खसम हो है। वो लुगाई भी अपणे खसम नै बर्दाश्त करै है, जीवै है, एक उम्मीद तो हो है। वो उम्मीद दे रखी है ना भगवान नै तेरे ताईं। अर फिर तू नू देख ना, हम तेरी गेल्या रहे, एक बंदा ए तो है जो तन्नै पसंद ना करता। अर टाइम के हिसाब तै बदलेगा, इब ना बदलेगा, यो बालक हो लेगा जब बदलेगा। Our new कह्या करै, लुगाई में तो वा शक्ति हो है, जो बड़े बड़े देवताआं नै भी घुटण्यां के बल टिका दे। अर तू बस। के करूँ माँ, बिना धणी का सासरा थोड़ी होया करे। अरे सासरे में हो चाहे अपने ना हो, पर धणी तो अपना होवे। मेरे साथ तो वो ए कोन्या। या तो के बेरा म्हारे तै गलती हो रही है अक छोरे की गलती है। हम तो अपनी ए मानां हां। पर इब जा या के बात माँ, मन्नै बहू बणा के तम पछता रहे हो के? तू भी तो पछता रही है ना, तू कहण लाग रही है अक छोरे के ताण सासरा हो है, मतलब इसका मतलब हम किमे कोन्या। इसी बात ना माँ। अरे सासू सुसरा का प्यार मिल्या पाछै ना, लुगाई न्यू सोच्या करे, चल बड्डे घर के मेरी गेल्या ना, तो वो किसे ना किसे दिन जरूर मेरा हो जाएगा। पर तू या बात समझणा ही ना चाहती। आंधे आगै रोवै अर अपणे नैण खोवै। तेरे ती समझाण का भी कोई सहारा कोन्या। इसी बात ना माँ, तम तो इस घर में मेरा सबतै बड्डा सहारा हो। पर बस जब उनका व्यवहार देखूं ना, तो रुक्या ना जाता, रोणा अपणा आप आ जा। इसा लागे जणू दुनिया खत्म सी हो रही है, मैं किसी चीज के लायक ही कोन्या। मन्नै बेटी घणा सा तो ज्ञान सा कोन्या, बस इतना सुण्या है अक जो लुगाई माँ बणे है ना, वा धरती में सबतै बड्डी चीज हो है। अर माँ का सुख तो वो सुख हो है जो इंसान किते भी ना मिल सके। बस तू उम्मीद ना छोड़े, यो पैर है ना, यो पैर भी ठीक होगा, तेरे रिश्ते भी ठीक होंगे। और देखिए, तू अपने मुंह तै न्यू कहेगी, माँ तू सही कहा। चल ठीक है, फिर तू क्यों रोवे है? चुप हो जा। मैं तो पागल हूँ, गेल पागल होगी के? चल तो घरां, और न्यू घेरां म्ह आके न्यू फोन पे बात नहीं करेगी आज पाछै कदे भी। माँ, मैं तन्नै दुखी ना करणा चाहती उड़ै, तू मेरे गेल गेल आ गई। चुप हो। चल। भाई, कोई भी काम करे ना, वो लगन तै करणा चाहिए। इब ठीक सै, तेरा जी खेती करण का कर रहा था, तो खेती कर ले भाई। खेती में भी जी ढाळ पाणी लावां सां। हाँ तो। टाइम का अपणा पाणी सै। हाँ। अपणे टाइम तै 1 घंटा पहले जा, पहले नाकेबंदी करे, फेर अपणा पाणी संभाल के ल्यावे। बांध के पाणी सुथरी ढाळ पहले अपणा नक्शा बणाया, मन्नै इस किल्ले में पाणी लाणा है, यो करणा है, इब यो बोणा है, यो मोल ल्याणा है भाई, यो घेर कै आणा सै। तो ये सारी चीज सही न ध्यान में रखणी चाहिए ये चीज। ठीक है? ठीक है ताऊ। हाँ, और बाकी मैं बैठ्या सूं भाई, तन्नै किसी चीज में दिक्कत आवे तो मेरे तै पूछ लिए, मैं तन्नै बताए जांगा सारी चीज। ठीक है। और किमे भी बात हो तो मेरे तै जरूर शेयर करया कर उस बात नै, ठीक सै? ठीक है ताऊ। और तू बेटा मन्नै पराया कोन्या, मन्नै तो अपणा बेटा ए मान राख्या है। हाँ। ठीक सै? कदे तेरे मन में किमे फर्क आवे अर कहवे, तो भाई तेरा नौकरी करण जी करता हो, तो मैं तो गुल्लू तै कह दूंगा, वो किते लगवा देगा तन्नै, तेरे दोनों काम हो जाएंगे, खेत का भी संभाल लिए और भाई अपणा नौकरी पेशा भी कर लिए। अरे के करे, क्यां में बड़ रही सै? लत्ते ला के आई हूँ मशीन। न्यू बता, कित गया था खेत में? हाँ, वहाँ मेथिया मिल गया था, उस तै बतलाण लग गया। हाँ, एक बात बता मन्नै। हाँ। यो छोरा ही बहू नै भजा के मानेगा के? फिर सिलक पड़ जाएगी के कालजे में? हैं? अरे वा दिन रात रोई जावे, क्यों बददुआ ले है बेमतलब नै। तो घर में मैं रहूं सूं के तू रहवे सै? मैं 24 घंटे उरे बैठा रहूं, या चीज संभाले जा, तू समझा नहीं सकती उसनै? मेरी समझाई मान जाएगा के? मन्नै तो भतेरी कोशिश कर ली, माणस की तरियां तो समझा दिया, इब अक्कल का खोजा ना हो तो उसनै के समझा दूं? और तो मैं ल्याया तो न्यू था, अक मालक खानदानी टाबर सै, छोरा कित जा कूद के। तो तेरे टाबरां में कमी ना सै, वो तो खानदानी ए सै। और एक बात और बता दूं मैं, आज आड़े तै कह्या सुणी होगी, और उड़ै घेर में जाकर रोण लाग रही थी अपणे भाई आगे, भाई मेरा कोई राह घाट काढ दो। अरे भाई कहो भी क्यों ना, दुखी है अगली। तू इसके पां नीचे के आ रहा है, के कमी है उसमें? खामखा चिलत्तर करण लाग रहा है, मेरी और बेइज्जती करावे सै। कमी इसमें कोन्या, कमी तेरे छोरे में है। अच्छा, छोरे की ए कहूँ सूं मैं। हाँ, या लंगड़ी है ना, इसने तो कति साफ सुथरी बहू चाहिए थी, जो ऑफिस में भी न्यू बता सके अक मेरे तो इसी सुथरी बहू आ रही है। यो सुथराई ना चाटेगा। अरे के में गुण भी तो होते होंगे इंसान में। तो बालक के गुण देखे तो मन्ने जिद्दे ब्याह करया था, मन्ने के बेरा यो निखत सुसरा नू करेगा। तो हमने के गलती कर दी, पर अगला तो इस बात ने कोन्या समझ रहा ना। चाली भी देख कर राजी कोन्या, न्यू कह सै, मेरे स्यामी ना आ जाया कर तड़के, मेरा सारा दिन खराब जा है। हैं? समझ जाएगा यो भी। कदी? अरे बालक बुलक हो जाए जिद आप सुधर जाएगा यो भी, कि बालकां मोह पड़ जाएगा। इससे पहले थोड़ी बहुत हो जाया करे बालकां की आपस में। हो तो जाया करे, पर इतनी ना होया करे। होया करे 6 साल महीने में एक आधी बार लड़ाई माच गई, इसका यो मतलब कोन्या अक तड़के जांते अर आंते इस बहू के पाछे ही पड़्या रहो है। तो इनकी धणी बीरां की बात सै, थोड़ा समझा लिया मन्ने भी यो। इब कितना समझाऊं मैं, तो मन्ने खुद ने शर्म और आण लागी। क्यों तो कि राह घाट करना ही पड़ेगा, न्यू थोड़ी ना बात बण्या करे। तू बहू ने समझा बेचारी ने, वा समझ जाएगी, वा समझ भी गई अपनी बात। है, वा तो किमे बोलती है ना। वा तो न्यू कहे, मैं तो वही बात सै, अक धणी का तो मन्ने बेरा जिसा सारा है, मेरे तो आगली पाछली आंख तम सो। वा तो डटे न्यू रही है, अक हम ठीक सां, ना तो इब ती तो भाज्जे है। हाँ, बस तो उसने न्यू पुचकारे रख, मान जाएगी वा। खिलौना कोन्या वा। समझाऊंगा इसने। और इब इसके भीतर बड़ूं के सुसरा का है, ना मान ले तो मैं के हत्या कराऊं? कौन सा कुआं में पड़ूं बता? एक बार प्यार ते बैठ के और समझा के देख ले, तू समझा ले। तो तेरी ओड़ का मन्ने समझाया भी ना सके, मानने सै वो। मैं तेरे को हूँ, औलाद ने इतना वो मिल्या पाछे भी क्यूकर के कर दे है, माँ बाप के कहने एक बार भी ना सोचती अक भाई इनके जी पे के बीतती होगी, इनकी इज्जत पे के बीतती होगी, हैं? माँ बाप के जो फर्ज थे सारे निभा दिए हमने, इब सारी जिंदगी यो ही काम रह गया के? न्यू कहे, मेरे तो गल में घंटा बांध दिया तुमने। हाँ, उन्हें घंटा दिखे सै, यो बांध दिया, करे 74। सुसरा भूंड अपनी शिकल तो को देखता ने, मैं नुकसान का वो काढ़े सै, कमी सै छोरी में, बहू चाहिए इसने उसी। वो मैं तमने ढूंढूं थी, मैंने कही थी आज ऑफिस में थोड़ा लेट चले जाइए। क्यों? वो मैंने बाजार में जाके किमे जरूरी सामान लेना है। फिर लिया? तो किसके गेल जाऊं? माँ ने ले जाइए। माँ ने के साधन चलाना आवे? टेम्पू में चली जाइए। गर्मी देखो कितनी, दोपहर तो कोई साधन चलता भी कोन्या। फिर मन्ने ठेका ना ले रखा, पड़ के चली जाइए, क्या मैं जाना उतना है। अरे तेरे तो 70 बार नू कह रखी है ना, मेरे रास्ते में ना आया करे। पर नहीं, महारानी ने तो बिल्ली की ढाल रास्ता काटना। किसी बात करो, मैं तो सपना भी थारा बुरा ना सोच सकती। अर जिसी भी हूँ, थारी जिम्मेदारी हूँ। अगर मन्ने कुछ चाहिए है, किते जाना है, तो किसके गेल जाऊँ मैं? और 1 घंटा लेट चले जाओगे ऑफिस में, कोई बड़ी विपदा ना पड़ने वाली। तेरे बाप ने ना दे रखी वा नौकरी, अक जब जी करेगा चले आ जाएगा। अर के कहे, मैं थारा बुरा ना सोच सकती। अरे तू बुरा ना सोचे ना तो मेरी जिंदगी में कोनी आवे रे, पर नहीं, तन्ने तो मेरी छाती पर छाला बन के बैठना। मैं कोई भाज के ना बड़ी इस घर में, ब्याह के लेके आए हो मन्ने। बाजे बरगी है तू तो। क्यों बाजे बरगी? अरे इतनी सुना पाछे तो कोई ये के उठना हुआ बिना डटा, पर तू चली जा फिर, मैं ही तो तेरे आ रही, और कौन सी जगह मेरी बताइए? अरे जा अपने घर में, छोड़ देवी मेरा पांडा। अगले ने विदा कर दी। अरे कन्यादान होए बाद में दोबारा ना जाया करो छोरी। तने इसी विदा करूंगा मैं, तने इसी विदा करूंगा। समझ में ना आंदी एक बार कही होड़ी। तो मैंने गलत के कही ना, बता दे ना। अपनी जुबान ने चुप रखा करे, घणी तर तर करने की कोई जरूरत कोनी। ओ बेशरम, शर्म आ गई किमे? माँ। माँ। लिकड़ ले आड़े ते। ना, तेरा बाप बुलाने लग रहा है, बाहर ना। इसकी घणी है, लिम्मी ना भरे माँ। लिकड़ ले। माणस और माणस का बीच होना पड़ना चाहिए। तन्ने मारण की क्या जरूरत थी माँ, पागल है के तू? तेरे ते 1000 रुपए कह रखे है ना। जब मेरे आगे उसका मारेगी तो बेइज्जती नहीं मानेगा अपनी। और वो तेरा मारा है, वा बेइज्जती कोन्या? अरे लुगाई का मार दिया, इसा भीत का मार दिया। लुगाई पे कोई मर्द हाथ भी उठाया करे, के मर्दानगी है इसकी? माँ, तू ही तो कहा करे, लुगाई तो सहन खातर बनी हो, पर आदमी इतनी नहीं, इतनी भी नहीं। तन्ने जो किमे चाहिए ना, मेरे ते बताया कर, मैं ले आऊंगी। कुछ ना चाहिए माँ। चल तैं, आराम ते। मेरे माँ बाप पर कब्जा कर लिया। माँ बाप मेरे, लेकिन बन इसके रहे हैं। ओ लाट साहब, के जी मत रे, ढूंढ ना बसण देगा, कोनी बसण दे। क्या हो गया बाबू इबे? और तो कसर भी रह रही सै, के खातर मारण लग रहे हो बहू के? लखण सैं उसके पिटण के। लखण तो तेरे भी सैं, तेरी देही बता दूं। मन्ने किसे बोलने जोगा छोड़ेगा अगला? पिटण के लखण धर दिया, माँ ने तो थप्पड़ है। उसके आगे के इज्जत रहेगी मेरी? अरे ठीक करया उसने, उसने तो एक के जगह पांच चार और मार दिया तेरे। तम तो चाहो हो काट के दाब दे बाबू मन्ने, नू के मरूं मैं? गोली गाली दे दे, गूंठा दे दे घेटी में। अच्छा, बोलने भी सै, बात नू कहूँ, जाण दे, जाण दे किमे बात नै। ना मेरा सुथरा जोन सी गली में तै लिकड़ूं, राम राम की थोड़ी सी उड़े सै, इज्जत बना रखी है, क्यों खोड़ लाग रहा मेरी नै? फिर के करूं? थारा लहराण देंगे इज्जत के झंडे, थारी उड़दी होगी राम राम की तूड़ी, मेरी नहीं। गली में लिकड़ूं ना, जब लोग टोकै हैं, अक देख, यो जाण लाग रहा डेढ़ टांग आली का धणी। अच्छा, इसा है तो तू गू खाणा सै, इसे मेरे सुसरे वो कहणी है सै, जिनकी बात अब तू चाल रहा सै। ये ढूंढ ले, बसा ले किमे ना धरया सै। ठीक सै, जाऊं मैं तो। ठीक सै, जा सूं, चाल पड़े ठा के मुंह। फिर क्या करूं? धंधा नहीं करूं, कमा के नहीं खाऊं, भूखा मर जाऊं? अरे तू ना मरे, तू तो चाहवै नू सै अक बालक मर जा, किमे बसण देगा कि ना टिक जा। हाँ तो इसा बालक की मन्ने कोई जरूरत कोनी बाबू, होगा इससे बरगा लंगड़ा लूला। अरे मेरे सुसरा, जमा ए नहीं शर्मांदा। शर्म कर ले, मर जा, मजदूर हो जा मेरी आंखां तै। सारी बणी बणाई इज्जत नै खोवेगा। चाल के कितना लाड साहब यो। होया के है, बात भी बताओगा? होणा के था, मैं कहूं था ना कर ले मेरे तै ब्याह, कोना वा लुगाई मेरे लायक है। तो नू किस तरह ब्याह कर लूं मैं? तू उसने तलाक भी ना देंदा और ना बात बताता, ये क्या कर दिया उसने? सारी हद पार कर दी उसने। उस लुगाई के चक्कर में मेरी माँ ने मेरे ऊपर हाथ ठाया, वो भी उसके आगे। और मेरा बाबू आज ती मेरे तै छो में भी ना बोल्या, लेकिन उस लुगाई के कारण आज मैं पिट्या हूँ। तो फिर तू नू बता ना, मैं नू किस तरह चाल सकूं तेरे गैल? अरे आप हो जाएगा तलाक, आप भाज जाएगी, तू चल ना मेरे गेली। नू किस तरह भाज जाएगी? जब तक तलाक नहीं लेगा, अपना ब्याह किस तरह मान्या जाएगा? तू जागी ना तो तन्ने देख के आप भाज जाएगी। अरे मेरी ओड़ की कुआं में पड़ो, झेरा में लिकड़ो, कित्ते जाओ। अच्छा। मन्ने उस चीज का कोई मतलब कोना, मन्ने बस तेरे गेली रहना और तेरे गेली ब्याह करना है। एक बात बता मन्ने, आज तो तू उसने छोड़ा है और कल न मन्ने भी छोड़ देगा, उस चीज की क्या गारंटी है? बावली है के मधु, तन्ने मेरे पे इतना विश्वास कोनी? वा घर क्यां की पसंद है, तू मेरी पसंद है। और उसका के धन सै, वा डेढ़ टांग सै, लंगड़ी। ब्याह तो मैं कर लूंगी तेरे गेल, पर पर वर किम्मे कोना मधु, जब तन्ने मेरे गेली नहीं चालना ना, तो इब्बे बता दे, मेरे कम तै कम नू तो संतुष्टि हो जाएगी, अक मेरा इस दुनिया में कोई कोना। तू बावला हो रहा है के? मैं तो तेरे माँ बाबू की बात करूँ हूँ, मेरा जीवनी भी तो जरूरी है अपने ब्याह खातर। देख मधु, तू उनकी चिंता ना करे, उनने अपनी मन मर्जी करनी थी, कर ली। इब मैं अपनी मर्जी तै अपनी जिंदगी जीऊंगा। और कौन से माँ बाप की बात करण लाग रही है तू मधु? वह माँ बाप जो पराई छोरी खातर अपने खून ने पराया करण लाग रहे हैं। जै या बात है ना, तो मैं तेरी गेल हूँ। अगर तू ये मेरा साथ नहीं छोड़ेगा, तो मैं तेरा साथ किस तरह छोड़ दूंगी? जै या बात है ना, तो चल। ये तू रहण दे, मैं छाण ल्यूंगी। तन्नू ए, जा एक बार भीतर तै माचिस ल्या और वो साग ठा ले, लीला छोक लेंगे। पहले माचिस दे दे एक बार। ए बेटी। हाँ माँ। रहण दे। और कर ले, काम हो गया, चाल वा भरोटी काट ल्या, उनकी बुग्गी आओगी, फिर भी तो गेर देंगे उसमें। फिर सारा गाम चालैगा के भरोटी लेण? तू जा आ, उनकी बग्गी में गेर दी, अर तार लेंगे। वो छोरा आओगा, रोटी राटी बनावांगे, या बहू एकली दुखी हो जाएगी, या छोरी कई दिन में आई है, इसकी बनाऊंगी किमे। तू जा रहा भूखा, तेरी ओड़ का भूखा है रहोगा के? चर ली होंगी उसने किते रोटी, चिलत्तर मन्या करे, खड़ी हो ले। बालकां पाछे नहीं लाग्या करते। ना लाग्या करे। ये नुए तो लखण कर कर के वो सिर पर बैठा लिया तने। मैं तो वो छोरा आ लेगा ना जब किते सरकूंगी, इतना कोन जानती मैं। है जवान बालक सै, मैं सोच जा किमे और कर जा, कती ये लखण कोन्या, गैल लाग्या रहेगा। चाल इब, क्यों चिलत्तर करी हो, इसा जंग लड़न ना जा रहा। ए, जा, देखो आ गया। और आराम तै बोलिए। तार दिया था उसका, बड़ा वो महाभारत की लड़ाई जीत का आया सै। ए बेटी, तड़के की लड़ाई तड़के जा ली, कती आराम तै प्यार तै बोलिए। खड़ी हो, सड़ दिन पानी का लोटा ल्या, ल्या चून भेवांगी। हाँ, थोड़े चावल और लिए ये, दाने लिए ये, धोक मार लेगी उसकी। डट जा, डट जा, उतार। अरे मेरे ससुरा वाली रांड तन्ने सिर पर चढ़ा लिया। अरे कम तै कम इब तो तू आगे ना आंदी। अक इब इतना आगे खड़ के जरूरी था आणा। माँ तो रुक्का मारया था मन्ने, तू माँ सै। ले, आगी माँ। के है यो? के दिखदा कोन्या माँ, आँख सै अक बटन है? बहू सै थारी, ब्याह कर लिया मन्ने इस गेली। देख ले, कलत्तर है। तार ले आता ही इसका। या कौन है तो फिर? या होगी कोई। या सै थारी पसंद की, अर या सै मेरी पसंद की। अच्छा? हाँ। पसंद गेला बहू बदल्या करे के? हाँ, बदल्या करे माँ। अरे इसका के धन सै, नू बता दे ना मन्ने। नहीं, इसका तो जो धन सै वो सै, तेरे बाप ने ना बदली बताई। माँ, बात का बतंगड़ बनाने की तो जरूरत सै कोनी। इब आई सै घर ने, के सोचेगी? अरे या तो जो सोचेगी, वा सोचेगी। उसका के कसूर है, वा के सोचे, इब न्यू बता दे। तू रहना हो, नू कोन्या माने। अरे बेशरम, किमे सोची के ना तने? अरे तड़के ही छोरी का रिश्ता कौन कर लेगा? और किसका भाई ये करता है, सर, इस छोरी का रिश्ता कर लेंगे हम। इस छोरी का रिश्ता कर दियोड़ी वा नू भी देखेंगे अक इसका बाप ने पहली के करे आपका छोरा गेली, अक लंगड़ी बहू ल्याके धर दी उसका। हाँ, बाप ने करया वो गलत करया, अर तन्ने करया वो सही कर दिया। हाँ, मन्ने तो ठीक है करया बाबू, गलत करया वो तमने करया सै, ठीक है। इब थारे इज्जत के झंडे लहरो, अच्छी बेइज्जती के, मन्ने जो फैसला लेना था वो ले लिया। देख लिए तेरे लाल के और बैठा ले सिर पर सुसरे ने। यो फैसला लेके तमने या बात साबित कर दी। मैं तो शरीर तै अपाहिज थी, पर तम तो सोच तै अपाहिज लिकड़े। मेरी नहीं, कम से कम अपनी होने वाली औलाद की तो सोच लेंदे। कड़े जाऊँ मैं इसने लेके? कुआं में पड़े अर झेर में लिकड़े, मन्ने इसी की कोई जरूरत कोन्या। अर के भरोसा इसका, आंधा काणा लंगड़ा लूला के बेरा किसा होगा। अच्छा, रे, रे छोरा, अपनी आदत सुधार ले। सुधर रही सै, मन्ने तो मेरी आदत सुधार ली। अरे आंधा काणा तो तू हो रहा सै। अरे सूं बाबू, जो सूं वो सूं, जो करणा था वो कर लिया। मेरे जान ने साके ना करो, खड़ा ना करो इस घर में। इसी बेगैरत या लगी मन्ने तो, इसने नू बेरा कि इसका ब्याह हो रहा, फिर कर ले आगी मुंह उठा के। अरे अच्छा ये देख लो, मैं नाटू थी ना पहले ही तमने। अरे इनकी तो आदत सै, तन्ने थोड़ी देर हुई है। अरे मैं इतने साल हो गए सुणता आण लाग रहा इनकी, इसके चक्कर में वो भी। बाबू, भतेरी सुन ली मेरे चक्कर में इनने। इब मैं भी इस घर में ना रहूं। अरे जा, जा देवी, 70 बर जा, छोड़ मेरा पैंडा, लिकड़ आड़े तै। इस घर में जब तक मेरा हक था ना, मैंने सब किमे सह्या, पर आज, आज जो तन्ने करया है ना, अच्छा नहीं करया, भुगतेगा तू। हाँ, भुगत लूंगा मैं, जो भुगतना मन्ने। देखी ना भुगतण आली। मैं भी किसी की औलाद थी। अरे तू किसी की औलाद हो चाहे ना हो, मन्ने उस चीज का मतलब कोन्या। अपना लिकड़, दही दही भर का रास्ता पड़े अपना नाप। चल छानी भीतर। देख लिया, और कर ले, हाय मेरा लाल, हाय मेरा लाल। ओ बैठा ले सिर पे। के अपने भाइयां ने रोऊं? न्यू बता दे मैं क्या करूं? तू इस औलाद ने रो ले ना, मेरी सासू ने। 12-13 दिन रो के लेंगे। इसका माँ बाप तै के जवाब दूं? सै कोई जवाब इसका? अरे माँ बाप होता हमने चिंता ही ना थी। वो एक भाई है बेचारा, मैं के कहूंगी, उसकी मैंने न्यू कह रखी, मैं समझाऊंगी, मैं तो समझाना भी ना आया। भाभी, संभाला अपने आप ने, तम नू टूट गए तो म्हारा क्या होगा? चलो, आज मार की हार तो मैं गई ना माँ, अपना रिश्ता तो हमेशा नू कह्या करदी ना, सब ठीक हो जाएगा। बेटी, तू चिंता ना करे, बस सब्र कर। कड़े है वो सब्र का फल? हो गया सब ठीक है। मैं कुछ ना कर पाऊँ तेरे खातिर। अरे जिस बालक ने न्यू नहीं दिखता कि मेरी औलाद आओगी दुनिया में, जिसका अपनी औलाद की प्रीत कोन्या, उसका किसकी प्रीत होगी? माँ, ये दर्द भी मेरा है, औलाद भी मेरी है, और या आधी अधूरी जिंदगी भी मेरी है। किसी का कसूर कोना, मैं भुगतूंगी इनने। और सच में इस घर में गृह प्रवेश करवा के लाई जरूर थी तू, पर मैं संभाल ना पाई कदमां ने। आज मैं अपने घर चली जा तो ही ठीक है। ना बेटा। और दर्द। गलती तेरी थोड़ा है, गलती तो म्हारी सै, जो इसी औलाद हमने जाम दी। बाबू, बस मन्ने बस में बैठा दो, मन्ने अपने घर जाना है। ना जा शालू। हाथ जोड़ूं माँ, और दुर्गति ना करवावे मेरी। हाँ, मैं हूँ लंगड़ी, मैं मानू हूँ, पर मेरे घर के बाहर कोन्या मैं। आप सामान सारा ले आए थे जो मन्नै लिस्ट दी थी? सारा लिया था, बस वो एक सामान रह गया था। तड़के वो दुकानदार ने कहा था, तड़के ले आऊंगा, फिर ले भाई। जाइए। सालू, तू बैठ, एक बार बैठ, पहले रोण क्यां तै लाग रही है, क्या हो गया? भाई, कुछ भी ना बचा। मन्नै कही थी ना, वो आदमी मन्नै घर तै काढैगा, कर लिया उसने दूसरा ब्याह। बेबे, उसने यो बहुत गलत करया है। मैं तो न्यू सोचूं था वो समझ जाएगा, लेकिन उसने अपना घर बर्बाद करया है। जीजी, तम क्यों रोओ हो? थारी के कोई गलती है? गलती तो उनकी है। भाभी, गलती चाहे किसे की भी हो, जिंदगी तो म्हारी खराब हुई है ना, इब मेरा अर मेरा बालक का क्या होगा? ए, तू क्यों डरै है? तेरे भाई भाभी इबे जिंदा हैं, और जो म्हारा सै ना, वो तेरा भी है। देख लिए, एक दिन वो आवेंगे और नाक रगड़ेंगे। और जब उन तै पूछूंगा अक म्हारी छोरी की गलती के थी, जो तमने उड़ै तै तड़े मार दिए। रो ना। बेबे, टूटी नै बंद कर दे, ये बाल्टी नै आड़ै लिया। माँ। हाँ? मैं न्यू कहूँ थी, मेरे खातर चाउमीन बना दो ना। हाँ, यो के हो? चाइनीज फूड हो है, बना दो ना। बाणे, मन्नै तो गेहूं की अर बाजरे की रोटी पोणी आवै है, मन्नै ना आंते फूड फाड बनाणे। माँ, मैं तो बोर होगी रोज रोज ये रोटी सब्जी खा के। आज मेरा कुछ अलग खाण का मन कर रहा है, जब बना दो ना। बेबे, जो चीज आती कोन्या, उसके फार्म क्यूकर भर दूं मैं, हैं? मन्नै रोटी सब्जी आवै, अर वा बना के धर राखी है, अपना खा ले। चलो, थमनै तो बनाना ना आता, इसनै तो आता होगा। ए, मन्नै ना आता किमें बनाना। इसका के मतलब है, भाभी लागूं तेरी, तमीज तै बात कर मेरे तै। आई बड़ी भाभी आली, मेरी सै भाभी। अपनी चोंच नै ना बंद करिए। देख, बात सुन, हिसाब किताब तै रहती हो तो इस घर में रह। मैं हिसाब किताब तै रहूं माँ, अपनी बेटी नै शिक्षा दो। एक इस लहजे में बात करण लाग रही है, तरीका कोई बात करण का। ये मुंह पकड़ने छोड़ दे, छोरी है या मेरी। हाँ, तो इसतै भी कह दो, जबान संभाल के बात कर अपनी। ऊंची आवाज में ना बोलै माँ तै, ठीक सै? हाँ, तो टा। रुक जा, मैं बात करूँ ना। कायदे में रहेगी ना, तो फायदे में रहेगी, ना तो मैं भूल जाऊंगी तू कुण सै। हाँ, तो मैं और ऊं भी मेरी नजरां में तू कोई कोनी। हाँ, तो मैं भी भूल जाऊंगी अक तू मेरे खसम की माँ है, तू भी इस बहम में ना रहिए। तन्नै इज्जत करी है कदे है? अरे इब तक तो इज्जत करण लाग रही थी, पर इब दिखै इज्जत तारनी पड़ेगी थारी। इज्जत आली तो म्हारै एक बहू थी। और हाँ, जब तो भाज गई। म्हारी नजरां में जब तो भाज गई। जिस घर में तेरे बरगी आ जा, हाँ। उस घर में कोई क्यूकर डट जाएगा? तेरे बरगी का क्या मतलब है? कोई भाज के ना री, कोर्ट में ब्याह करके आ री हूँ, दिखाऊं कागज? हाँ, तो के हो इन कागजां तै? इन कागजां तै सब कुछ होगा। सात फेरे लेकर आ रही थी वा, और बहू वा ए रहेगी। ठीक है, तू कितने पां पीट ले, और हम तेरे नौकर कोन्या अक तन्नै बना बना खुआवांगे। 14 बै जी करे, इस घर में जो बना बनाया खावे, तेरी मर्जी, ना खावे तो अपना बना के खा सके। इब तो वो ही बनेगा जो मैं चाहूंगी। देखिए तमाशा, आन दे तेरे बेटे नै। और मैं तो तेरे बेटे नै कहूं थी, अलग तै शहर में मकान क्यों ना लिया, कड़े हम पड़े, पर वो मानता तो कोनी मेरी। और तेरे बरगी ना आवे के है, तेरे बरगी ये जाणे है अक माँ तै तो बेटा दूर कर दे, अर लुगाई तै खसम दूर कर दे। तेरे ढाली लुगाई किसे का बसाया ना करती, जिसी तू है। उसका तो होया ही कोनी वो कदे, वो के दूर होगा उसतै। अच्छा। हाँ। कोई बात ना, बखत बलवान हो है, जब बखत का रैपटा लागेगा ना, 70 ढाल का सणक आवेगा। कोई ना, इब बेरा लागेगा सणक किसका होगा। परे नै मेरे ले। मत बोल्या कर, तेरे ते हजार बार समझा रखी है, इसते दूर रहा कर, समझ गई? जा, गाय नै प्या दे पानी, बेकार हो गाड़ी। इन चण्यां नै क्यों चाबण लाग रही है? भूख लाग रही है तो रोटी खा ले। मेरी पसंद का बना तो ना रख्या तेरी माँ ने। के बात होगी? आगे पीछे रोज वही आलू दाल रोटी ये दे दे मन्ने। रोज रोज एक ही चीज थोड़ी खाई जाया करे। हाँ तो माँ ने कड़े सत पकवान बनाने आवे हैं। तेरा आज किमे जी करे था, मेरे ते बता दे, मैं लिया और बाहर ते। तू जीना तो छोड़, अपनी उस माँ ने और अपनी बेबे ने समझा ले, मेरा घर में जीना हराम कर रखा है, नहीं मैं आड़े ते चली जाऊंगी और किते रह लूंगी। क्या तो, के कह दी उनने तेरे ते? मन्ने न्यू ये कही थी, मखा माँ चाउमीन बना दे। बोली, हमने ना बनाना आंदा, और जितना इतना छप्पन भोग खाण का जी करे है ना, तो आपे बना के खा लिया कर। और वा तो बोली, तू के है, आए गए घरां की, और तेरी बेबे बोली है, जिसका जबान भी ना लाग रही, इतनी भूंडी भूंडी सुनाई उसने मेरे ती। मैं बताऊं मधु, उसकी बात तो ना सुण्या कर घणी। कद लग ना सुनूं मैं? अरे वा भोली सै, मैं तो बात कितने भोली कोनी वा, असली चंबो चाली सै। हाँ, चंबो चाली होगी, ठीक सै, चंबो चाली सै। पहले मेरी बात तो सुन ले पूरी। मैं बस इस कारण डट रहा हूँ, किते उसका रिश्ता हो जा, किते डिगाई जावा। उसका रिश्ता हो ना 2 साल, के इस घुटन में रह जाऊंगी मैं? अरे बाबू तै बात कर लूंगा ना मैं, अब जल्दी जल्दी उसका रिश्ता करे, फिर तू कहेगी ना, तो आड़े रह लेंगे, पर्ची बाहर रह लेंगे। आड़े तो मैं रहूं कोनी एक तरह लागते ही तो। बाहर शहर में मकान लेणा पड़ेगा मेरे खातर, जब मेरे पर जिया जागा, नहीं तो मैं तो घुट घुट के खत्म हो लूंगी। हाँ, तो थोड़ा सब्र करना पड़ेगा उस खातर, ठीक है? अच्छा, एक सरप्राइज और है। बता। बता दूं? बता, कोई अच्छी खुशखबरी है के? बता। प्रेग्नेंट हूँ मैं। सच में? सच में। तू सोच भी ना सकती मधु, तन्ने मेरे तै कितनी बड़ी खुशी दी है। मन्ने तो तेरे तै खुशखबरी दे दी, पर इब तू भी याद राखिए, मेरे तै खुश राखण का फर्ज तेरा है। तू टेंशन ना लेवे, तन्ने खुश राखण की जिम्मेदारी मेरी है। और मैं कह दूंगा घर के तै भी, तेरे तै इसा कुछ नहीं कहूँ जिसते तेरे टेंशन होवे। मैं नहीं चाहता तेरे और मेरे होने वाला बालक का कुछ भी होवे। जब उसका कुछ हो गया तो मैं आग लगा दूंगा इस दुनिया में। देख ले, आज क्यूकर धमका के चल्या गया। एक पै भी न्यू शर्म नहीं आई। अरे तू भी किसे ने पाल्या है, पोस्या है, ओड़ जोड़ करया है, इतना बड्डा कांड कर दिया, जब भी तेरे माँ बाप तन्ने राख रहे हैं, इतना भी दुख कोनी उसके इस बात का। इसी नखत औलाद के, के पश्चाताप हो किसी चीज का? उन्हें तो बस अपनी जिंदगी दिखे, माँ बाप थोड़ा ए दिखे। और फिर तू क्यों डरे है बावली, क्यों रोन लाग रही है? इब तो मैं जीऊँ सूं, समझी? और फिर अपन कोई गलत काम थोड़ा कर रखा है, ऊपरला सब किमे देखण लाग रहा है। माँ बाप का जो फर्ज था वो हमने सारे पूरे कर दिए। अरे बद्दुआ लेण लाग रहा है। आज यो न्यू कह, मेरे बालक तै मेरी बहू तै किमे कहण की जरूरत कोना। और जो वा लेके गई है, वो भी इसे का बालक था। उस बाबत इतनी मेर ममता ना दिखाई इसने। आज यो बालक आला हो गया। आत्मा रोवे है, वा बीरबानी, उन्ने कोई कसर नहीं छोड़ी। अक मेरा ढूंढ बस जा, मेरा ढूंढ बस जा। इसके दिल में तै लिकड़ सके है वा, म्हारे दिल में तै कोनी लिकड़े वा। और उस बेटी ने इस घर में लिया तो न्यूए था, अक खानदानी घर का टाबर सै, इज्जत करेगा। और हमने के बेरा था कि म्हारी औलाद इसी नखत लिकड़ेगी। अर या तो जमाने की रीत सै, जिस खुद के बालक पावे सै ना, जी जोर पड़या ए करे। आज उसने माँ बाप थोड़ा ए दिखेंगे, आज तो उसने अपनी औलाद दिखेगी। भूल जा सब किमे, अक माँ बाप ने थारे खातर के करया। रिश्ता भी तो वो हो गया ना, अक बद्दुआ भी ना दे सका ना। बेटा तो वो भी उसे का था जिसने वा पेट में लेके गई। आज वा कितनी दुखी हो रही होगी। सोचूं तो मैं भी सूं, पर मजबूर हो रहा, के कर सकां, सै कोई रास्ता? म्हारे कह्या तै इतने दिन डट गई वा। नहीं, उसने ल्याऊं भी तो किसके सहारे ल्याऊं? वो कम से कम उठै बेचारी चैन तै टूक तो खा रही सै। और उरा ल्याऊं उसने, तो एक कसाई उसने बात बात मार देगा। के कसूर है उसका? बस यो है, थोड़ा पां में लच सै। अरे, इंसान के दिमाग में लच ना होनी चाहिए। हाथ पाया की लच तो चली जाया करे टेम की गेल्या, पर म्हारे का तो दिमाग के काम ना कर रहा। बेरा कोन्या के घोल के प्या दिया इसने। दिमाग काम करे कित तै बावली, जी ऊपरी हवा लाग जा ना आदमी का, वो ये लखण करया करे। उनका फिर नू फर्क ना पड़ता। अक तेरे माँ बाप रोवे सै, अक तेरे भाण रोवे सै, तेरा परिवार रोवे सै, उनने बस फिर सब किमे वाहे दिखे सै और किमे ना दिखता। और सुना है के? कित मर गई? देख ले, जो सुनती हो तो। के हो गया? यो लखण सै के? अरे घर ने के बेरा कौन आ जा, कौन ना आवे। कती ए शर्म हया बेच खाई के? बाबू, सीधी सीधी मेरे तै कह दे, क्यां की शर्म बेच दी मन्ने? फिर सीधी सीधी कह दे, इस पर पल्ला कोन्या होता के तेरे पे? गेट में तै के बेरा कुण आ जाए, तो यो आया है, हैं? तेरे समझ में बात कोन्या आंती, गाम सै यो, शहर कोन्या। तो इनने नू बेरा है, बहू बेटियां का घर सै, खंगारा करके नहीं आ सकता यो? खंगारे की बात करे है के तू? तेरे स्यामी इतना लंबा चौड़ा आदमी खड़्या है और तेरे सिर पै भी पल्ला कोन्या, तू खंगारे की शर्म करेगी के? खंगारा तो भीतर तै ही सुण्या है। शर्म हो जिद करे ना। चलो मान ली, मेरे शर्म कोनी। थम इतने शर्म आले बणो हो, तो घर आण की टाल कर दिया करो, बाहर बाहर रह लिया करो अपने। अच्छा? हाँ। घर तेरा है अक म्हारा है? मेरा भी है, तो जितना तेरा है ना, उतना मेरा भी है। ये तेरा मेरा छोड़ दे, समझ गई? कदे घणी ओ बण रही हो तू। खड़ी। मधु, के हो गया? खड़ी, खड़ी, खड़ी। छुआ दे इसने। खड़ी हो, खड़ी हो। के हो गया? मेरा पेट में घणा दर्द हो गया। चल डॉक्टर के चल। आराम से, आराम से, आराम से। क्यों हाथ लावै थी बीमारी के? मन्ने के धक्का मारया है जाण के ना। तो तन्ने बेरा बाड़ी जिसे 74 गारे सै ये। आओ साहब। घणी दिक्कत होगी। बखत की मार होया करे, अपना आप बेरा पाट जाया करे आदमी ने। मन्ने के जाण के धकाई थी। न्यू उल्टा बोलै थी, ज्यां तै मन्ने तो हाथ पकड़ लिया। के करूँ इब? बोलो इब, चुप क्यां तै बैठे हो? खा लिया तन्ने तो मेरा सब कुछ। इब पड़ गई होगी तेरे कालजे में ठंडक? तो मन्ने के जाण के धकाई थी तू? ना तन्ने नू बेरा था, पेट तै थी मैं, मेरे गैल हाथापाई करनी जरूरी थी? सारी बातां का बेरा, फेर भी अनजान बणन लाग रही। इब खिला ली अपने पोत्यां ने। पोता तो खिलाण आला है, ना खिलाया मन्ने। कर दी मेरी जिंदगी बर्बाद, कित्ते जोगी कोनी छोड़ी। अर तू नुए सुन्ना बैठा रहिए, जवाब ना दिए ना किमे भी। असली कमी तो तेरी ए रहगी। जब तू ए कित्ते जोगा होता, तो के इनकी इतनी हिम्मत बणे थी? शुरू में आई थी ना, उसे दिन कही थी, इस झुंड में कोनी रहना मन्ने, ले चल आड़े तै। कोनी ये काम के लोग, पर नहीं, मेरे माँ बाप, मेरी बेबे ब्याणी है, या इब तक सर पे बैठी है, किते नहीं गई चाल के। तो तू हांडी का छोड़। सारी गलती तो मेरी है, जो मन्ने इस पर भरोसा करया। यो अपनी पहलड़ी लुगाई का नहीं हो पाया, तो मेरा तो कड़े तै होता। अरे ये अपने माँ बाप गैल, मन्ने ना रहना इस झुंड में। वो तो हमने दिखाई थी, अब तेरे वर्गी ना बसाया करां। देख लिया होगा, तेरे प्यार का के सिला दे के गई है तन्ने, हैं? या तो अपने पसंद की ल्याया था, वा तेरे बाबू के पसंद की थी। तेरे तै कोई सी बिराणी रस ना आई, वा तन्ने पसंद ना आई, इसने तू पसंद ना आया। मतलब आड़े क्यां तै रहवै थी या? बोल इब किमे। के बोलूं माँ, ये सब किमे करा धरा तो मेरा ही है। जो सब इब मैं भुगतण लाग रहा हूँ, यो सब पहली वा भुगत चुकी। वो कहा करे ना, ऊपर आले के घर देर है, अंधेर नहीं। आज वो है बखत की फेर मेरे ऊपर आ पड़ी, जो आज यो सब देखना पड़ रहा। कुछ रिश्ते इसे होया करें, जिन्हें परमात्मा बना के भेजे, जो उसकी गेल्या था तेरा, और कुछ रिश्ते इसे होया करें जो अपना मन बनावे, वो घणे दिन तक ना टिक्या करते, क्योंकि मन तो चंचल हो है, मन तो एक मिनट में के बेरा कित पहुंच जावे है। मन साची बात ना कहा करे। पर माँ, तू देखिए, आज से मेरी भी एक औलाद है, मैं जाऊंगा और उसने लेके आऊंगा। मैं भी न्यू चाहूँ, तू जा, माफी मांग, नाक रगड़, हाथ पां जोड़, पर उसने घरां ल्या। बस तू या दुआ कर माँ, अक वा आ जा। वा जरूर आओगी। जै वा ना आई ना, तो मेरा तो इस दुनिया में कोई कोनी रहेगा। तू चिंता ना करे, हिम्मत ना हारे। इतनी कट्टर कोन्या वा, बहुत रहमदिल है। तू एक बार हाथ भी जोड़ेगा ना, तो हाथ भी ना जोड़न दे वा। माँ। वह संस्कार है उसके, बेशक माँ बाप कोन्या, पर एक भाई ने बहुत अच्छी तरह पाल पोस के ब्याह त्यार रखी है वा। पर जितनी बड़ी गलती मन्ने कर रखी है, उसकी कोई माफी तो कोन्या माँ। मेरे तो इस चीज का डर है, कदे वा मन्ने माफ ही ना करे, कदे मन्ने मेरे बालक तै मिलण भी ना देवे। इसा कुछ ना हो, एक बार जाके ना और बोल उसने, दिल तै माफी मांगेगा ना। मैं जाऊंगा माँ, मैं जरूर जाऊंगा, मैं जाऊंगा। देर आए दुरुस्त आए, बस एक बार और मान जा, मेरा घर फिर तै भर जाएगा। ले बेटा, यो नू नू चालेगा, इसके सैल कित मम हो गए? भाभी, सारा दिन खुंड दे अपना भी। सालू। थम आड़े के करो? उसका तो मन्ने माफ कर दे। मेरे पै बहुत बड़ी गलती होई। क्यां की गलती? ठीक के करणा है आड़े तै? खड़े हो ले, लिकड़ ले आड़े तै। नितेश, सालू, मन्ने जो गलती करी है, उसकी सजा मन्ने भुगत ली। अर मन्ने मेरे बालक तै दूर ना करो। हाथ ना लावै इसकै। जब तन्ने कोन्या दिख्या यो बालक, जब ये भेजी थी। कड़ै गई थारी दूसरी घर आली, संभाला नहीं उसने आज, न्यू क्यूकर छोड़ दिया? वा तो कदे माँ ना बन सके। अर वा उस चीज का भी दोषी मन्ने अर मेरे घर आले ने समझे। अच्छा, आज इस बात का दुख है। ले बेटा, मैं चलां। अक थारे उसका बालक ना हो सकते, यो बालक थारा ना था, इसका दुख कदे ना होया। तू सही कहा करती सालू। यो समय का फेर है, एक दिन पछताओगे, अर वो पछताणा मन्ने आज पड़ रहा है। मैं बस या ही उम्मीद लेके आया हूँ, अक तू मन्ने माफ कर दे। मेरा फैसला, गेल चाल। मेरा फैसला पहले भी मेरे भाई भाभी ने करा था, आज भी मेरा भाई करेगा। नितेश, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, तेरे पायां में पड़ूं, या गलती ना करे। अपनी भाण के बारे में सोच ले, मेरे बारे में सोच ले, अरे इस छोटे जिलफ के बारे में सोच ले। मेरे पै जो गलती हुई है, वा मैं दोबारा ना दोहराऊं। मन्ने तो सोच राखी है गुल्लू, सालू जो हाँ कर दे है अर तू सुथरी ढाल रह ले है तो ठीक सै, नहीं तो या बात सोच लिए, जै तन्ने इसी हरकत फिर दोबारा कर दी तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। ना। उसे दिन जान तै मार दूंगा तन्ने। भगवान ने जो मेरे गेली कर दी, अरे मेरे में इतनी हिम्मत कोना रह रही अक मैं दोबारा यो काम करूं। हिम्मत तो मेरे में भी ना रह रही कि मैं तमने माफ करूं, पर मैं उस बालक का सर तै है ना, अपने बाप का साया ना खोस सकती। भाई, सालू। ठीक सै।